हेलो संगवारी हो, मोर नाम है खम्मू, सीजी मूवी वाला देखत हो आप मन। देखो यार, हमर छत्तीसगढ़ में ना मामा भांजा के ना एक अनोखा रिश्ता होथे। वो ऐसे हमर छत्तीसगढ़ में ना भांजा अउ भांजी ला भगवान के रूप में पूजे जाथे, काबर कि हमर छत्तीसगढ़ में राम भगवान ला ना भांजा के रूप में पूजे जाथे। ओकरे सेती हमर छत्तीसगढ़ में अक्सर मामा मन अपन भांजा मन के चरण धो के पूजा करथे। अउ भाई लोग, इही मामा भांजा के कॉन्सेप्ट लेके ना हमर छत्तीसगढ़ में एक ठन मूवी बने हावे, जेन मूवी के नाम हावे चंदा मामा। त संगवारी हो, जतना मामा भांजा हे सब तैयार हो जाओ, अगर मूवी नहीं देखे हो त देख के आ जाओ, काबर कि भाई मूवी बहुत ही जबरदस्त हे। देखो, ये मूवी ला बनात हावे मोहित कुमार साहू, जेकर एकर से पहले एन माही प्रोडक्शन के बैनर तले दो ब्लॉकबस्टर मूवी रिलीज होए हावे, गुइया अउ हंडा। अब लगथे मोहित कुमार साहू हैट्रिक करने वाला हे, काबर कि चंदा मामा मूवी के माहौल ला देख के लगत हावे यहू मूवी सुपरहिट होने वाला हे। देखो संगवारी हो, दिलेश साहू के बात करबे त दिलेश साहू ला ना एक्शन स्टार के रूप में जाने जाथे, लेकिन ये मूवी ला देखे के बाद ना आदमी मन ओला इमोशनल स्टार के रूप में भी जाने जाही, ऐसे लगथे। काबर कि भाई ये मूवी ला देख के आप मन के आंखी ले ना आंसू निकलना तय हावे। मूवी में जबरदस्त एक्शन के साथ साथ थोड़ा बहुत लव स्टोरी अउ भर भर के इमोशनल हावे। अउ ये मूवी के गाना मन आप मन के फुल पैसा वसूल भी करा सकथे। जेन तरह के एक्टिंग दिलेश साहू ह ये मूवी में करे हे ना, शायद ही कोई मूवी में करे होही। अउ भाई ओकर एक्टिंग के मेहनत नजर भी आथे। वैसे आप मन बताओ, दिलेश साहू अउ जीत में काकर एक्टिंग आप मन ला बेस्ट लगिस हावे, कमेंट में बताओ। अब आप मन कमेंट में बताओ कौन कौन ये मूवी ला देखे हावो, अउ जेन मन नहीं देखे हो का करत हो यार, जाओ देखो, बहुत ही अच्छा हावे। अउ आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।